बाप भाई बताओ है इतना महंग महंग सामान किन के बोरूसी भाई। हाँ भाई 12 केस झाड़ता रहो बाप तनका यदि भइल बड़ा होई छवारी खो गइल बड़ा का हमका बूढ़ बनी छवारिक बनी ना छवारी के बड़ा मोच कतने करना बाप तैयारी करना हाँ हमका बूढ़ थोड़ी बनी ना ना पुराइल नहीं को जवान बड़ा करिए नु बाबी की रंगले बड़ा ना कल्ला बाटे तो छवारी बनता रहो छवारिक बानी तो मार दो बने कौन बात छवारी कर मालूम बा कौन छवारी खो 4 किस्म के होला छवारी हैं 4 किस्म के छवारिक हाँ 4 किस्म के होला देखो एगो छवारी खुबे कि ओकरा में पैसा ना रही पॉकेट में चोरा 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 गुटका मने खाई हने चुवाई वो एगो छवारी के हो। आ 2 नंबर छवारी के बताओ आ 2 नंबर जो हुए नु तो उन केहू से मने अथी ना रहेला उ चुपचाप अपना काम में लागो रही आ मने जथी मने ओकरा मन में आई जथी करी या कमाई या दी करी 2 नंबर छवारी 2 नंबर हुए। 3 नंबर बताओ आ 3 नंबर छवारी हुए जोन की दारू पी के एकदम दारुए के चक्कर में रही खाली जथी मने बेच के खाई हां ओकरा मर्जी के बात बा। आ 4 नंबर होवे नु हां बुझो जे लड़का से कोनो मतलबे ना हो ना खाली लड़की से मतलब हो मेहरारू से लड़की से ओकरा तो लड़की चाहिए कि लड़की के नंबर चाहिए बस। हां जानतर का करेला 4 नंबर सवारी के बात कहतनी हां भैया जाता रहने से हां तो उनका से कोनो मतलब नहीं है भैया से मतलब नहीं ना बगल के चल गई आज घर में जाई नु तो कोई ए भौजी भैया कहाँ बारन आ तो ए बउआ जी अभी नु गनी हो आ तो ना भेट होइलो न 4 दिन से हम खोजे तनी भेटे ना भइलो। अच्छा तो भौजी तो पढ़ल लिखल तो नहीं खी ना तो उ कहियन अच्छा बउआ जी कोनो बात नहीं है आ तो नंबर बा हमको हां आ तो नंबर तो हमरा लगे मोबाइल में बा सेट कइले बारन उहेन कइले बारन। अच्छा हां ले लो के बोलू नंबर है मोबाइल ले ली बोलू हां हां तो उ का करियन की हां मोबाइलवा लेके हां अपन मोबाइल तो साइलेंस पे लगा दियो हां रिंगटोन बंद कर दियो हां आ उनका मोबाइलवा से अपना मोबाइलवा में मिस कॉल मार दियो। अच्छा भैया के नंबर देखलत नहीं के जाइला ना भौजी पढ़ल लिखल थोड़े बारी जे केकर नंबर निकला था का निकला था ना भौजी का उसे मतलब नहीं है तो का करी हन हां मिस कॉल मार देलन हां उनकर काम हो गइल वहां से कोई ठीक बा भौजी अब बिहान अब बात हो जाई उनका से अब ए बार कोई हुई हन चाहे दी हुई न घरे अइबे करियन कही हो चाहे हम नंबर पर लई फोन करें हां माने लापरवाही खानी बके चल दी आ वो दिन फोन ना होई ना ना वो दिन फोन ना होई बिहान भइला फोन होई बिहान भइला 10 बजे रात के। अच्छा पहले मिस कॉल दे दिहन पहले मिस कॉल हाँ पहले मिस कॉल दे दिहन तो मिस कॉल तो ऊपर टंगा जाला इति छुट्टी कॉल में मार दो हां ऊपरे रहेला ऊपरे रहेला हम कहां देखले बनी मने कहेला लो हां ऊपरे टंगा जाला उ हां भौजी तो उलिट पुलिट के देखा तारी हैंगो हां के कर नंबर हो नया नंबर लौकता का बात हो या तो नीचे से फिर ऊपर से फिर नीचे से हां ना अब तो शौक कली हन के कर नंबर हो नया नंबर लौकता माने कही हन माने हतरे उलट पलट के नंबरवा देखते रहे हां ना आ तब तले फोन कर देलन फिर 5 मिनट रुक के नया नंबर आवेला तो ऊपर नु टंगा जाला हां ऊपर टंगा जाला उ छुट्टी कॉल में चल जाला उ तो अब 5 मिनट के बाद फोन करी हम ए का समाचार बा तो ई तो पूछियन भौजी तो पूछियन के हां आ तो जा भौजी तू होई हो हां तू हो बोलू हां हम लगाओ तो नहीं देखो ना भैया लगे लेकिन गलती नंबर एगो मिल गइल को हो तोहरे लगा सब ठीक है बा कोनो बात नहीं है हां तोहरे से बात हो जाई तो कोनो दिक्कत बा हां और लोगियन बतियावे फिर ज्यादा ना बुदी ने बतियन कितना 2 मिनट हां 2 मिनट बतियन आ ओकरे बाद में काट दियन फिर बिहान भइले अब बढ़ जाता है टाइम अब हां भौजी का समाचार बा केंग बा लेकिन वो लायक भौजी होइयो तो बतियो आ वो लायक ना होइयो तो ना बतियो आ वो लायक अगर ना होइयो नु तो ना बतियो जन उ काहे के बतियास काट उठ दिहन फोन
यही कारण से तो मेहरारू भागो तारी सन। यही कारण से मोबाइले ऐसा चीज भइल बा, ठीक को तरह भैया, यही कारण से मेहरारू भागत तारी सन। यही कारण से भागत तारी सन। मोबाइल सब करावता मोबाइल, बहुत गलत चीज बा मोबाइल मार दवा। खून करावेला मोबाइले बा, सब काम कराओ तो मोबाइल। आ भगावेला आदमी के मोबाइले बा, टेंशन देवेला आदमी के मोबाइले बा। हैं रिचार्ज मोबाइल के जरिए बहुत नुकसान बा, बहुत नुकसान बा, एकर कोनो और नहीं है, सुन लो। हाँ बहुत ज्यादा एकरा चलते नुकसान बा। अब देखो आगे आगे देखो कितना नुकसान होखत है। अब देखो अब तो निकल गइल बा एथी नेट वाला बड़ा मोबाइल। हाँ स्क्रीन स्क्रीन टच टच हाथ से चलावेला कि लाते। और हम तो ना बुझला, हमरा वो लाते दाब चलाव जाला कि हाथ देखी नहीं है खोदत रहे लसन। हम तो देखनी एगोड़ा के लात से चलावत रहे, लात से चलावत रहे, अंगूठवा दबावत रहे वही। ओहो तो हम कनी लात वाला स्क्रीन टच होई, लात वाला ना। हां हेते रहेला कोनो हाथ वाला कौन होगा वो? हाथ वाला हम तो नहीं देखले, मने हेते बर के एगो मोबाइल लेके आ एगो मने मेहरारू है सोहरिया, आ एकदम ले रहे हैंगैया, एकदम चलत रहे पूरा। तो ओकरा खातिर झोरा सिवावे के पड़ल होई ओकरा हो। हां झोरा सिवावे के ना पड़ला, झोरवा काख में लगइले रहली सो वही मोबाइल कातिर नु। तो दर्जियो लोग के कमी नहीं होता, वो मोबाइल के जरिए हो ना। बहुत कमी नहीं होता, तो बहुत कमी नहीं होता मोबाइल के जरिए दर्जी लोग के। हां बहुत कमी नहीं होता, जान लो। तो इहे सब मने बात बा, विचार बा, बड़ी मोबाइल जोन बा नु बहुत निमनो चीज बा, खराबो चीज बा। चक्कर में जे पड़ गइल नु विनाश हो जाई मोबाइल के चक्कर में। छवारी तो ओत बिता के उहे लागो रहता, पॉकेट में पैसा नहीं खे ना, लेकिन मोबाइल में रिचार्ज दूसरा के को दिया था तो करही के बा मार दवा। जैसे कि देखो ये घड़ी कोनो आदमी उन बानू जे लालच पर मरता, खाली लालच पर। हाँ लालच पर मरता, रिचार्ज तो निको दियो, तो निको देम रिचार्ज कह के बात करत रहता। आ रिचार्ज के बाद अब ठीक बा बतियाव, जान लो। और हमरो अब तंगा में दिया आवता, फोन आवता, जान लो। फोन आवता, हां फोन आवता। अच्छा रहो ना, के कोन नंबर हो? हेलो, हाँ आगो नहीं हे तंका बगैचो में बैठल बानी। हाँ आगो नहीं हम